कहू चुनाव में तो साथे हमनी के घूमते बानी जा हैं वोट तो मने तो आदमी सपोर्ट में बटले बा देबे करी तो चलो तने एक आध गो वोटर लोग सब तने पूछ लेबे कि क्या मानता बा का होता का ये मौकान बनाई चला जा ओ हां बोलो और कुछ बताओ सब बढ़िया बेटा ठीक ठाक बा ना ठीक बा केने भरमण होता अरे नहीं नहीं तो खेत तोड़ तन हां ये तो यार रहे बतिया भइल लोटवा के दिन में ना हां एकदम बात है यानी कि मोहल्ला में बताओ हां प्रधान अच्छा काम करे अरे देख अभी नया आदमी बा खून तगड़ा बा है ना और जितना काम करी हन उतना ही नाजुक आदमी नहीं काम कर जीवन भर जमा हुआ हाँ देखा यार नहीं जागरूक बना सब जो हमरा की घूमत अड़े ना इधर जाके देखो अपने बलाके पर हैं उधर जो हमरा की वो तो बटला ही बस देखे नहीं मतलब दरवाजा मिल गई हर दर्जनों देखो और निःशुल्क सब काम होई बाबू मोहल्ला में पूरा निःशुल्क 1 रुपया ना अब की हमारा कोनो काम नहीं भेलो अब नहीं भेल तो होई पढ़ाई से लेके ठीक बा आ जितना है कुल बाणा सो बर बीमारी केहू को लगा रुपया नहीं खे ओकर भी व्यवस्था हुई खाली फोन करियो है ना एक बार याद कलियो के है अगर नैखन पहुंचत तो हमनी के बानी जाना दू जन हमनी के बैठल बन जाना हां अगर नहीं पहुंची है तो फोन करब और तुरंत अगर नैखन आ तो बताओ गारंटी बा बाबू हमनी का पूरा मोहल्ला में बता दियो पूरा गारंटी बाटे कोनो रुपया से लेकर कोनो दिक्कत बा अनाज पानी के दिक्कत बा पढ़ाई लिखाई में दिक्कत बा बड़ बीमारी में दिक्कत बाटे कोनो अस्तर शस्त्र से अगर उठा धरे तो मैं हमनी के शामिल बनी जा खाली गारंटी बा फुल गारंटी बाटे फोन करियो हां यही पे कहियो वो मने लोग को आता है हां खाली ऑटो पर बत धावत ये आदमी के चलो हई को चलो नहीं मैं आदमी है जाए कुछ बतियाई हो जा कुछ बतियाई तो लोग बात के नहीं सुनबो देखा जाला आदमी को स्वभाव देखल जाला मानसिकता देख जाला नहीं जीवन बा के का कर स्वभाव अच्छा बाटे बढ़िया बाटे लेकिन देखो कोई मतलब सही बात नया उम्र बाटे हां नया काम पहले के ये समय हुए अब सब देख ले देश दुनिया देख के हई जगह कितना मड़ई झोपड़ई बना भाई अब कितना प्रधानी आइल गइल का वो करे के बापू नहीं नहीं तो अगर अच्छा बना तो हमें हां हां मोहल्ला में पूरा जन बाकी जागरूक करा दी हो आ इतनी बेरा तो बाकी सब ठीक ठाक बा मैं उन्हों से भेंट मुलाकात होबे करी नमस्कार नमस्कार ए तो पूरा याद बा न कम ध्यान बेटा एकदम समझौलो देख अरे महाराज आप ही के चर्चा चल रहल बा बहुत है कैसे हां नहीं जरूरी नहीं रहनी जाई कि मोहल्ला में तो पहले तनी मुलाकात कर लेबे के अब एक साथे कहां घुमलै जे जहां बा ता अपन छिटाइल बैठे नहीं तनी अपनो सपोर्ट पूरा हो ना ठीक है जहां 2-7 दिन बेटा ता खर्चा पानी राती के जो भी होई सब व्यवस्था बालो नहीं मेन आदमी बालो ही नहीं खर्चा पानी उतना बात नहीं है लेकिन ठीक बात सपोर्ट बात है सपोर्ट पूरा रहो काम होई घबरा मत तर पूरा खाली बात काम हो गया पूरा विकास हो एकदम पूरा विकास में एको अरे नहीं सबके होई हां सब हां ठीक है पूरा हमारा पूरा ध्यान बा न एकदम ध्यान ठीक है पूरा ध्यान रहो क्या रहा रोक दे